सरगम स्टूडियो बोलते हैं। के मन करे कोरा में बहरा से घरे आजा हो सैया सूते के मन करे कोरा में सूते के मन करे कोरा में सूते के मन करे कोरा में ये सैया करके गवन माँ बहरा के मन करे कोरा में बहरा से घरे आजा हो सैया सूते के मन करे कोरा में सूते के मन करे कोरा में सूते के मन करे कोरा में तोरा बिना खाना ना सूते के मन करे कोरा में बहरा से घरे आजा हो सैया सूते के मन